शहीद नसरुल्लाह गडानी जे कातिलन खे शहीद नसरुल्लाह गडानी जे कातिलन खे आजाद सहाफत जिंदाबाद, आजाद सहाफत की दहशतगर्दी, आजाद सहाफत जिंदाबाद। एक पे हमला, एक पे हमला, शहीद नसरुल्लाह गडानी जे कातिलन खे शहीद नसरुल्लाह गडानी जे कातिलन खे नसरुल्लाह गडानी तव्हांजे साम्हूं आहे। इन्हनि वॾेरनि, इन्हनि सरकारनि ऐं पीपल्स पार्टी जे हुकुमराननि खे खुलेआम चैलेंज कयो। मां टस्ट ॾियां थो पंहिंजी अवामी आवाज़ अख़बार खे जे उन वक़्तु बि मलिक रियाज़ ऐं पहिरियां टाउन इस्लामिया ऐं अॼु बि वॾेरनि, जागीरदारनि ऐं सरकारनि खे मोह ॾेई वेठी आहे। कलम जे मज़दूरनि खे सरेआम क़त्ल कयो पियो वञे। जेकॾहिं कलम जा मज़दूर महफ़ूज़ न हूंदा त हू आम मज़लूम जो आवाज़ कीअं उथारींदा। हुते बि दावूं करण सां इंसाफ़ थींदे नज़र न पियो अचे। जॾहिं असां हुकुमराननि जे दरवाज़नि ते वञी वेहंदासीं त उमेद आहे त इंसाफ़ थींदो, न त वरी ॿिया तरीक़ा इस्तेमालु कंदा। असांजे सब्र खे जो इम्तिहान न वठनि, असीं जेकॾहिं कलमकार पूरी सिंध जा गॾु थियासीं त पोइ हिननि जा रस्ता रोकींदासीं। ही ऑफिसर घरनि खां ॿाहिरि नथा निकिरी सघनि। कोशिशि कयूं था त हुकुमराननि खे जागरायूं। हुकुमरान जेके अखियूं बंदि करे वेठा आहिनि ऐं पंहिंजी कननि में चूसे वेठा आहिनि, जिन खे न ॾिसण में थो अचे न ॿुधण में थो अचे। असां कोशिशि कयूं था इन साफ़ियुनि जे पुरअमन एहतिजाज जे ज़रिए त हिननि खे जाॻायूं ऐं हिननि खे ॿुधायूं त सिंध ॿरी रही आहे। सिंध में कलम जे मज़दूरनि खे सरेआम क़त्ल कयो पियो वञे। जेकॾहिं कलम जा मज़दूर महफ़ूज़ न हूंदा त हू आम मजलूम जो आवाज़ क्यों उठारेंगा। ये शहीद जान मोहम्मद का मसला पहले ही चल रहा था, लेकिन अब फिर एक नए सिरे से कत्ल गारतगरी शुरू कर दी गई और नसरुल्लाह को शहीद कर दिया गया। इसकी हम भरपूर मजम्मत करते हैं और KUJ के प्लेटफॉर्म से हुकूमत सिंध और दीगर तमाम मुतालिका हुकाम से मुतालबा करते हैं कि कातिलों को जल्द अज जल्द गिरफ्तार करके इन शहदा के लवाहिकीन को इंसाफ फराहम किया जाए। और हमारी ये जिद्दोजहद उस वक्त तक जारी रहेगी जब तक इन शहदा के कातिलों को गिरफ्तार नहीं किया जाता। अरिड़हं सालनि में असांजा 20 साफ़ी शहीद कया विया। रुगो हिकु साफ़ी जेको कराची में हुयो वली मोहम्मद बाबर, रुगो हुन जा कातिल गिरफ्तार थिया, पर हुननि खे बि सज़ा इहे न मिली आहे। बाक़ी त सभु हिते सॼो अज़ीज़ मेमन खां वठी सांगी खां वठी हेसि ताईं जेको आहे को बि कातिल गिरफ्तार न थियो। असांजो ज़ाहिर आहे त शहीद ज़ानी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जा कातिल गिरफ्तार न थिया आहिनि। नसरुल्लाह गडानी ऐं उहो असांजो शहीद जान मोहम्मद मेर या ॿिया टिया जेका बि आहिनि, पर इहा दुख वारी ॻाल्हि आहे। हुकुमरान जेके आहिनि उहा सॼी पीपल्स पार्टी क़यादत आहे। जिन ही शहीद गडानी खे जिन शहीद किया उहे बि कातिल पीपल्स पार्टी जो MNA आहे, उनजो पुटु आहे ऐं उहो सरेआम हाणे त ज़ाहिर थी विया आहिनि नाला ऐं उहे ढोंग करे पंहिंजा गार्ड इस्तेमालु करे चवनि था हुननि मारियो आहे, पर सबबु इहो आहे त हिननि पाण मारायो ज़ाहिर थी वियो आहे। ऐं पीपल्स पार्टी जी मुसलसिल जान मोहम्मद मार ख़ौमींदे अॼु ताईं जेके बि सहाफ़ी क़त्ल थिया आहिनि उनमें पीपल्स पार्टी उन MP MNA मुलविस थिया आहिनि। हिन जे करे सिंध जे शऊर जो क़त्ल आहे। गवर्नमेंट सिंध खां त शहीद जान मोहम्मद मार ऐं नसरुल्लाह गडानी कातिल गिरफ़्तार कया वञनि ऐं उन्हनि खे सॼी क़ौम अॻियां आंदो वञे ऐं सख़्तु सज़ा ॾिनी वञे। असांजो साथी, असांजो जेको आहे सहाफ़ी, सीनियर सहाफ़ी जो हक़ सच लिखण वारो सहाफ़ी जेको नसरुल्लाह गडानी खे क़त्ल कयो वियो ऐं उहो असांखे तोहफ़ो असांखे ॾिनो वियो। मतिलबु त हुकूमत दुरियो असांखे वधीक तोहफ़ो ॾिनो, पर कातिल गिरफ़्तार न करे सघी। ऐं हींअर बि असीं मौजूदा हुकूमत खां इहो घुर था कयूं त नसरुल्लाह गडानी जा ऐं जान मोहम्मद मार जा फौरी तौर कातिल गिरफ़्तार कया वञनि। असांजे सब्र खे जो इम्तिहान न वठनि, असीं जेकॾहिं कलमकार पूरी सिंध जा गॾु थियासीं त पोइ हिननि जा रस्ता रोकींदासीं। ही ऑफिसर घरनि खां ॿाहिरि नथा निकिरी सघनि। असां मौजूदा वज़ीर आला खे चिता था ॾियूं त फौरी इन ॿिन्हिनि असांजे शहीदनि जा कातिल गिरफ़्तार कया वञनि, न त ॿी सूरत में असांजो रुख हुनजी वज़ीर आला हाउस हूंदो ऐं तेसिताईं असां न वधंदासीं जेसिताईं कातिल गिरफ़्तार न कया। बदकिस्मती आहे जो अॼु शहीद नसरुल्लाह गडानी ते हमले खे लॻभॻि 20 ॾींहं गुज़रण वारा आहिनि। हिन महिल ताईं उन मामले में पुलिस कख बराबरि बि अॻु भराई वाज़े रिकॉर्ड ते न आहे आणे सघी। अहिड़ी रीति शहीद जान मोहम्मद मार जा जेके मरकज़ी कातिल आहिनि अञा ताईं गिरफ़्तार न आहिनि थिया। अॼु असां हिते हिकमत मिली ठाहींदासीं हिन एहतिजाज खां पोइ पंहिंजे सभिनी साथियुनि सां गॾिजी करे त छो न असां हिन तहरीक खे कराची खां कश्मीर ताईं कनेक्ट करे ऐं हितां कराची प्रेस क्लब में समय हज़ारे सहाफ़ी गॾु थी करे इक़्तिदारी अहवालनि जो रुख़ करियूं, छाकाणि त हिते बि दावूं करण सां इंसाफ़ थींदे नज़र न पियो अचे। जॾहिं असां हुकुमराननि जे दरवाज़नि ते वञी वेहंदासीं त उमेद आहे त इंसाफ़ थींदो, न त वरी ॿिया तरीक़ा इस्तेमालु कंदा। बदकिस्मती इहा आहे त हिते लुटेरे लोफर खे एक्सेस घणो आहे। चोर लोफर माफ़िया लुटेरो पंहिंजो कमु आसानी सां करे वञे थो ऐं रियासती इदारा ऐं रियासत जेका आहे उन्हनि खे न पकड़े सघे थी न सज़ा ॾेई सघे थी। गुज़िरियल 1 साल खां वठी
कश्मीर कंदकोट एरिया में इन्हनि असांजे ज़िलनि में हिकिड़ो वॾो ऑपरेशन हली रहियो आहे, घोटकी में ऑपरेशन हली रहियो आहे। उन हिकिड़े साल में पुलिस हुजे, रेंजर्स हुजे, इदारा हुजनि, सभिनि जूं कोशिशूं आहिनि, लेकिन उते अमन अमान नथो थी सघे। जेसिताईं इन्हनि जी पुठभराई कंदड़ सरदार, जेसिताईं उन सरदारनि जी पुठभराई कंदड़ पॉलिटिकल पार्टियूं ऐं जेसिताईं उहे पॉलिटिकल पार्टियूं जेके चोरनि जो शेल्टर बणियल आहिनि उन्हनि ते एक्शन न थींदो, जेसिताईं इन्वेस्टिगेशनूं फेयर न थींदियूं, जेसिताईं मुख्य कातिल गिरफ़्तार न थींदा, असां हर उन उसूल परस्त माण्हू जो लाश खणंदासीं, चाहे वो सहाफ़ी हुजे, चाहे वो वकील हुजे, चाहे वो अदाकार हुजे, चाहे कोई सियासी वर्कर हुजे। नसला गडानी तव्हांजे साम्हूं आहे। इन्हनि वॾेरनि, इन्हनि सरकारनि ऐं पीपुल्स पार्टी जे हुकुमराननि खे खुलेआम चैलेंज कयो, जेको बि कंध खणे थो उनखे शहीद कयो वञे थो। पोइ त सहाफ़ी हुजे, चाहे अदीब हुजे, चाहे दानिशवर हुजे, चाहे क़ौमी कारकुन हुजे। तव्हां ॾिसो 2 साल अॻु सचूं ते पहिरियां टाउन ख़िलाफ़ जेका जदोजहद हुई उहा सभु माठार थी वई, सभु अॻवान हलिया विया ऐं उन वक़्तु बि असांजा सहाफ़ी, असांजा अॻवान, ॾिसो सहाफ़त माना सच, सहाफ़त माना हक़। पहिरियां टाउन ख़िलाफ़ वॾा वॾा अख़बारी, वॾा चैनल, मेगा प्रोजेक्ट लिखंदा हुआ, पर मां ट्रस्ट ॾियां थो पंहिंजी अवामी आवाज़ अख़बार खे, जे उन वक़्तु बि मलिक रियाज़ ऐं पहिरियां टाउन निकिरियो ऐं अॼु बि वॾेरनि, जागीरदारनि ऐं सरदारनि खे मोह ॾेई वेठी आहे। तंहिं करे बाबा ख़ुदारा जेकी ॻाल्हि आहे लिखो, सच लिखो, उहो बि छा कंदा। बाबा नसला गडानी हर को मरी वेंदो आहे, को अटैक में मरी वेंदो, को एक्सीडेंट में मरी वेंदो, पर अहिड़ो मौत असीं चाहियूं था त सभिनी खे मिले, कुझु का क़ुर्बान थियण जो मौत सभिनी खे मिले। इन करे अचो मैदान अमल ते, अचो मैदान ते, असांजे सचनि बहादुर साहिबनि खे, असांजे कारकुननि खे, असांजे अॻवाननि खे खौफ़ पैदा करे, कत्ल करे, दंभे गुम करे